सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज राष्ट्र कवि रामधारी सिंह दिनकर के जयंती है, उनका नमन। 28 सितंबर से खुलत 9वां से 12वां तक स्कूल। हर दिन 1/3 लइकन ऐतन स्कूल, माने हफ्ता में 2 दिन। मास्टर साहब एक दिन बीच करके ऐतन। 1 से 8 तक स्कूल बंद रहा। मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन 4,733 करोड़ के योजना के लोकार्पण और शिलान्यास। 5 बच्छर में शुरू हो जाए बिहार के राजधानी पटना में मेट्रो सेवा। बिहार के डीजीपी गुप्तेश्वर पांडे VRS ले लेलन। वो फरवरी 2021 में अवकाश ग्रहण करे वाला हलन। वो बक्सर से लड़ सका था विधानसभा के चुनाव। तत्काल एसके सिंघल लेलन डीजीपी के प्रभार। देश भर में कोरोना मरीज के संख्या 55,68,739 तक पहुंच गया। अब ले 88,992 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहीं 44,98,531 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,71,465 तक पहुंच गया। अब ले 873 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहीं 1,57,056 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। आज से अनिश्चित काल लेल स्थगित हो सका है संसद के मानसून सत्र। राज्यसभा के उपसभापति हरिवंश निलंबित सांसद सभे लेल सवेरे सवेरे चाय लेके पहुंचलन हल, पेश कैलन एगो मिसाल। बिहार विश्वविद्यालय सेवा आयोग निकालल 4,638 असिस्टेंट प्रोफेसर के बहाली लेल विज्ञापन। आज से आवेदन दिल जा सका है। अपन इलाज करवा के विदेश से सोनिया गांधी भारत लौटेला। यूपी के मुख्यमंत्री योगी नोएडा में फिल्म सिटी बनावे लेल 1,000 एकड़ जमीन आवंटित कैल का है। बलिया के एगो युवती के खाता में 9,99,00,000 रुपया आ गया। ओकर खाता बांसडीह इंडियन बैंक में है। परिवार के लोग के होश गुम है तब पुलिस कर रहा है तहकीकात। पटना हनुमान मंदिर में कल मंगल के दिन इतना भीड़ जुटल कि कहे से हद न, सोशल डिस्टेंसिंग के उड़ल धज्जी। दिल्ली दंगा में ताहिर समेत 5 गो के भेटायल है 1.61 करोड़ के फंडिंग। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,15,26,598 तक पहुंच गया। अब ले 9,70,176 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 2,31,43,856 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। WHO corona virus vaccine के वितरण योजना के ऐलान कर दिलक है। अक्साई चीन में चीन तैनात कैलक किलर मिसाइल, भारत भी भेजल राफेल और मिराज। भारत के हिस्सा नेपाल में दिखावे वाला किताब के छपाई पर नेपाल रोक लगा दिला। गिलगिट और बलिस्तान के प्रांत के दर्जा पाकिस्तान घोषित कर। ट्रंप कहलन है कि जे कोई ईरान से हथियार खरीदे ओकरो भेटाए सजाए। भारतीय रेल लेल देशी कंपनी लगौतन बोली, चीन अब बोली न लगा पावा। जिला भर में 6,593 आदमी के कोरोना जांच करल गेल, जकरा में कुलम 29 लोग कोरोना संक्रमित पावल गेल। गया कोतवाली स्थित शहीद स्मारक के सौंदर्यीकरण के काम पूरा हो गया। मेयर गणेश पासवान और डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव कैलन उद्घाटन। मुख्यमंत्री नीतीश कुमार गया जी फल्गु में कैलन रबर डैम के शिलान्यास। वो बेलागंज में दरधा और मोरहर नदी पर पुल के भी शिलान्यास कैलका। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के प्रांगण में भव्य केंद्रीय पुस्तकालय बनावल जाए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Rajasthan Royals Chennai Super Kings के 16 रन से हरौलक। राजस्थान रॉयल्स के संजू सैमसन 19 बॉल पर 50 रन बनौलक। राजस्थान और चेन्नई के खिलाड़ी एक मैच में 33 गो छक्का लगौलन, जे एगो रिकॉर्ड है। आज मुंबई इंडियंस के मुकाबला केकेआर कोलकाता से होए। नोवाक जोकोविच विश्व रैंकिंग में नंबर 1 287 सप्ताह तक बनल और उ पीट सैम्प्रास के पीछे छोड़ देलन, जे 286 सप्ताह तक नंबर 1 बनल रहलन हल। विश्व में सबला बेसी रोजर फेडरर 310 सप्ताह विश्व के नंबर 1 रैंकिंग पर बरकरार रहलन हल। और जहां तक मौसम के सवाल है, बिहार में 23 से 27 तक भारी बारिश के अलर्ट जारी कर गए है। साथे साथे ठनका भी गिर सके है। गया के आसपास बदरी छौले है, कल पानी होला। मौसम विभाग के सूचना है कि अभी भी पानी बरस सके है। और चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले नाक और मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।